रामरक्षा स्तोत्र श्री गणेशाय नमः। श्रीराम रक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुध कौशिक ऋषि श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः शीताशक्तिः श्रीमान् हनुमान् कीलकम् श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः। ध्यानं ध्यायेदाजनुबाहुं कृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नम् वामाङ्कारुढसीतामुखकमलमिलल्लोचननीरदाभम् नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजिकामण्डलं रामचन्द्रम्। स्तोत्रम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसामहापातकनाशनम्। ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनम् जानकी लक्ष्मणोपेतं जजमुकुटमन्वितम्। रामरक्षां पठेत् प्राज्ञः पाभगनीं सर्वकामदाम्। शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजः। कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियः श्रुति। घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः। जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः। स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेश कार्मुकः। करो सीतापतिः पातु हृदयं जामं दगन्यजु। मध्यं पातु खरध्वंसिनाभिं जाम्बवदाश्रयः। सुग्रीवेशः कटिं पातु सक्थिनी हनुमप्रभुः। रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत्। जानुनी सेतु कृत्पभुजङ्घे दशमुखान्तकः। पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः। फलश्रुति सुकृति पठे। सचिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्। पाताल भूतल व्योमचारिणश्छद्मचारिणं न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं राणामभिः।
रामरक्षास्तोत्रम् श्रीगणेशाय नमः। अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुद्धकौशिक ऋषि श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीताशक्ति श्रीमान् हनुमान् कीलकम्। श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः। ध्यानम्। ध्यायेदाजनुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारुढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभम् नानलङ्कारदीप्तं दधतमुरुज आमण्डलं रामचन्द्रम्। स्तोत्रम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसा महापातकनाशनम् ध्यात्वा नीलोत्पलश्यामम् रामं राजीवलोचनम्। जानकी लक्ष्मणोपेतं मुकुटमण्डितम् रामरक्षां पठेत् प्राजन् अलभग्नि सर्वकामदाम्। शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुति। घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः। स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भग्नेशकार्मुकः करौ सीतापति पातु हृदयं जामदग्न्यजित्। मध्यं पातु खरबवंशी नाभिञ्जाम्बवदाश्रय। सुग्रीवेशः कटिं पातु सखिनी हनुमत्प्रभुः ऊरू रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत्। जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तक पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः। फलश्रुति एताराम्बलोपेता रक्षाय सुकृती पठे। सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवे। पातालभूतलव्योम चारिणश्छद्मचारिणः। न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः। रामरक्षास्तोत्र श्रीगणेशाय नमः। श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषि श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः
शीताशक्तिः श्रीमान् हनुमान् कीलकम् श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे राम रक्षा स्तोत्रजपे विनियोगः ध्यानं ध्यायेदाजनुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थम् पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नम् वामाङ्कारुढसीतामुखकमलमिलल्लोचननीरदाभम् नानलङ्कारदीप्तं दधतमुरुजितामण्डलं रामचन्द्रम् स्तोत्रम्